घुचना का, चिचरी हगे हवय, तेन ला छियत हच। छी। कति हे दाई, चिचरी हगे? ये दे। टूरा के आँखी नइ दिखय का? चिरई हगे। अइसे माड़े रहिस होही छइहां म। रखाय रखाय सब ला। रखाय रखाय। डंडा म तुतारी लगा लगा हे संगवारी हो। सुबह सुबह जाथे, रस्ता म पाइप लगे रहिथे, कोचक के फोर देथे। कहाँ टिकही? त अतका महंगा म लेबे, तोड़ देथे, का काम के? ये पोट पोट नइ करत हे रे, कहात हे। ये दादा। ठाहिल हे। खराब हे का दाई? का पता हे। पोट पोट नइ करत हे, मतलब ठोस हे। ठोस हे। मतलब जल्दी टूटही। का रे, खाली चोरई के मारे, चोरई के मारे। 50 ठो असन ले रहेन दाई, सब ला चोरा डरे। लइका मन घुची जतिन तेने बने हे, बिकट ला हो लेथे। पढ़ाई कहाँ पढ़ही ओमन वो? जय जोहार संगवारी हो, ये दे देखो हमार पाइप आना आ गए। आना। अरे लुका के भागत हे, आना, मजा ही आना। त संगवारी हो, हमार पाइप आ गए रे। खेत में पलाए बर एको कन नइ रहिसे, त पाइप मन एते आ गए, 8-10 ठो, कतका कन पाइप हे? 50 ठो पाइप हे। कै ठो हे रे, गिन तो। त संगवारी हो, हमर पाइप एदे आके तैयार हो गए। अब इच्चे नहीं संगवारी हो, अब एला घर अंदर पहुंचाबो हमन एला। ओ दे भैया, ओ दे खोलत हे ओला, रस्सी ल खोलत हे पाइप के। तहां हमन हा एदे अंदर करबो एला तहां। देकर? एला कैसे फिट करही? देला, देला। नहीं लगा का कुछ, एम करे लगा। 4 इंच। जुगाड़ बस लगही। हाँ। हाँ। शायद 2 इंची का, मोटर 4 इंची हे। हाँ, तो बन तो जाथे जुगाड़ में। ओकर। 170 रुपये में। कई ठो पतला पाइप हे, त कई ठो मोटा पाइप हे, ओला जुगाड़ करे लगही। पाँच, छः, सात, आठ। चल चंदा, जोर लगा के हैया। अंदरे डहर। कैसे चाची? चाचा कहाँ हे? सारंगपुर के? पाइप मन तो आ गए मस्त। कुछ बोल रहा चाची? कुछ बोल रहा के था? तो वीडियो बनात हूँ। सुघर मस्त। बने सुघर तो हाँ। संगवारी हो के बोल दे। देख ना सर, पापा वीडियो बनाथे, मोला खा गोठाई थे। गोठिया डार के था। ये पोट पोट नहीं करत हे रे, कहात हे। ये दादा। ठाहिल हे। खराब हे का दाई? का पता हे। पोट पोट नहीं करत हे, मतलब ठोस हे। ठोस हे। मतलब जल्दी टूटही। का रे, खाली चोरई के मारे, चोरई के मारे। नहीं 50 ठो असन ले रहेन दाई, सब ला चोरा डरे। त मोर नाम ले रही तेन पाइप ह मस्त रहिसे। खेत म रखाथे। रहिस, बहुत निकाले रहिसे। खेत म रखाथे। हाँ। अब जेन नहीं तेन ह आके लेके जथे, तहन हमर पाइप के हिल धर लेथे। चोरी करे के मारे हलाकान। त सब पाइप ह करिया। त हमारे के हिल धर लेथे। हाँ। पाइप ओला का कहिबे दाई? खराब हो गे। देख, अतेक अतेक पाइप आवत हे, अतेक अतेक पैसा म, अब का काम के? त अब कोन ला का बोलबे भाई? ये अधिया वाले मन के मारे हलाकान हे, जानबे नहीं करय, चोरी होवत हे तेनो ला। अब जेन मेर पाथे तेन मेर फेंकथे रे। त असली बात एक ठन घुच रे भाग। हट। फूट गए। कते ला का बोलबे दाई? काय करबे? वो जे गन्ना खेत में छोड़े रहिन हे, तेन हर कई ठन ह, ओ घर नहीं रहिसे, का करबे? घुचना का चिचरी हगे हवय, तेन ला छियत हच। छी। कति हे दाई, चिचरी हगे? ये दे। टूरा के आँखी नहीं दिखय का? चिरई हगे। अइसे माड़े रहिस होही छइहां म। रखाय रखाय सब ला। रखाय रखाय। चिरई के बसेरा रहिथे। हक डरे हवं। झाड़ के नीचे म माड़े रहिस होही त नहीं होही। दू, तीन, चार, पाँच, छः, सात, 10-10 के बंडल हे दाई। गिन ना। नवे ठन हे दे हे, 10 ठन हे दे हे। हाँ। 10 ठन। 10 के बंडल। 10 ठन के। 50 ठो होही। 40 ठन होगे। देकर करे 50 ठन। 50 ठन हे। 10-10 के बंडल हे। हो, कतका चिरई हगे रे। हो गए का? 50 ठन हे, हो गए। पाइप मन तो आ गए संगवारी हो, जात हंव पाहुन ला बता देत हंव, सुरक्षित रखही एक जगह मा रखवाही ओला। दिन भर नींद नींद के दिमाग खराब हो गए। फेर नींदबे त फेर जस के तस बन, फेर नींदबे त काला नींदत हस, जस के तस कहात हस भाई? काला नींदत हस? कचड़ा मन ला साफ करे हन, फेर जस के तस बने तो बन भाई, बरसात के दिन आ गए, सावन के दिन आ गए, जतके नींदबे ओतके जामही। एक हफ्ता नहीं होए नींदे, फेर ओतकेच कन बन होए, बने बन होए। जतका नींदे रहे, ओतका फेर दे उल्हा गए। चल तो हमार पाइप आ गए। सही? 50 ठो पाइप आइस हवय। नींदत रहे हाथ मोर गंदा हे, त पाइप लेवाथे त का गम के, सब चोरी हो जाथे। चल तो देखबो। तो मैं जात हूँ। त जात हूँ संगवारी हो, देखत हूँ महू ह कतका कन पाइप आए हवय तेन ला। अरे वाह, मस्त दिखत हवय, नया पाइप अच्छा दिखथे ना। त संगवारी हो, एदे हमर पाइप आ गए। अभीचे लाइन हवय, गाड़ी ले उतारिन हे संगवारी हो। त पाइप ला हमर हर साल चोरा चोरा के पल्लो करे बर लेगथे संगवारी हो, त चोरा के लेग जथे पाइप मन ला। अउ पाइप मन ला फोर फोर देथे कतको झन मन ह, नहीं? त संगवारी हो, अतना महंगा म पाइप आए हवय, त का काम के, सब ला चोरी कर करके लेग जथे, नहीं फोड़ देथे, फेर मंगाए हन। अब देखव कतका दिन टिकत हवय तेला, है ना? त संगवारी हो, ए देखव पाइप आगे हवय हमर, 50 ठो हवय पाइप ह, 10-10 ठक बंडल हवय ना पाइप मन ह। त हर साल पाइप लेवाथे, अउ हर साल चोरा चोरा के लेग जथे पाइप मन ला, अउ कतको पाइप मन ला फोड़ देथे। तब देखव एदर कतना टिकत, मगर एदर के पाइप ह कइसे एकदम पतला पतला हवय, पतला आय ल धर ले हवय ना। पतला हे, सुबह सुबह जाथे ना आदमी मन ह, तहाँ डंडा म तो देहे लगा रथे खीला। ओही ला ना ऐसे कोचकत कोचकत आके हमर पाइप ला फोड़ देथे। त कहाँ ले बचही पाइप ह? सब ला फोड़ देथे। डंडा म तो उतारी लगा लगा हे संगवारी हो। सुबह सुबह जाथे, रस्ता म पाइप लगे रथे, कोचक के फोड़ देथे। त कहाँ टिकही? त अतका महंगा म लेबे, अउ तोड़ देथे, का काम के? ले ठीक हे, तब मैं ह जावत हवं, बर्तन उर्तन साफ करहूँ, झाड़ू उड़ू करहूँ, शाम हो गए। अउ सुबह कन के लाइन गोल हवय, लाइट आही त पानी भरबो, पानियो नहीं हे एको कनी। अउ मोबाइल म चार्जिंगो नहीं हे।